आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। राजौरी जिले दे कंडी इलाके च आतंकवादिएं कन्नै चला'रदे टाकरे च पंज जवान शहीद ते इक जख्मी होई गेआ ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे सरहद्द पार आतंकवाद सनें उसी सब्भनें रूपें च रोकेआ जाना लोड़चदा ऐ। अज्ज समूलची दुनिया च बुद्ध पूर्णिमा मनाई जा'रदी ऐ ते एह् भारत सनें नेकां मुल्खें दा मुक्ख त्यौहार ऐ। ते मिशन यूथ नै परवाज़ योजना दे मेदवारें आस्तै गल्लबात आह्ले इक सत्र ते करियर मार्गदर्शन कार्यक्रम दा सरिस्ता कीता। खबरें दी तफसील कन्नै पंकज कोहली। जम्मू कश्मीर च सरहदी जिले राजौरी दे कंडी इलाके च अज्ज बडलै मूंह न्हेरे थमां सुरक्षा बलें ते आतंकिएं बश्कार चला करदे टाकरे च त्रै होर जवान जख्में दा ताऽ नेईं लांदे होई शहीद होई गे न। इनेंगी रलाइयै कुल पंज जवानें वीरगति हासल कीती ऐ। रक्षा प्रवक्ता ने आकाशवाणी जम्मू गी दस्सेआ जे आतंकिएं इक धमाका कीता हा, जेह्दे च द'ऊं जवान शहीद, जिल्ले के इक अफसर सनें चार होर दूए जवान जख्मी होए हे। जख्मिएं गी कमांड अस्पताल लैता गेआ, जित्थै त्रै जवानें दम तोड़ी दित्ता। उनें दस्सेआ जे आले-दुआले दे इलाकें थमां बाद्धू टीमें गी टाकरे आह्ली थाह्र भेजेआ जा करदा ऐ। आतंकी गुटै चा बी कुसै दे मरोने दी मेद ऐ। टाकरा अजें जारी ऐ। एह् मन्नेआ जा करदा ऐ जे एह् आतंकवादी उस्सै गुट कन्नै सरबंध रखदे न जिनें 20 अप्रैल गी सेना दे इक ट्रक पर घात लाइयै हमला कीता हा। हमले च पंज जवान शहीद ते इक होर दूआ जख्मी होआ हा। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे आतंकवाद गी कुसै चाल्ली बी ठीक नेईं आखेआ जाई सकदा ते सीमा पार आतंकवाद सनें हर चाल्ली दे आतंकवाद गी हर हाल च रोकेआ जाना लोड़चदा ऐ। अज्ज गोवा च शंघाई सैह्योग संगठन दे विदेश मंत्रिएं दी बैठक च उनें आखेआ जे आतंकवाद दी समस्या अजें बी बनी दी ऐ ते इसी खत्म करना संगठन दे मुंढले उद्देशें चा इक ऐ। डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे आतंकवाद इस खेतर दी इक बड्डी समस्या ऐ ते आतंकवाद थमां छुटकारा पाने दे तरीकें गी पैह्ल दित्ते जाना समें दी मंग ऐ। उनें गलाया जे इस समस्या गी अनदिक्खा करने कन्नै साढ़े सुरक्षा हितें पर गलत असर पौग ते आतंकी गतिविधियें आस्तै पैसा उपलब्ध करोआने आह्ले जरियें गी तुरत बंद कीते जाने दी लोड़ ऐ। डाक्टर जयशंकर होरें अंग्रेजी भाशा गी शंघाई सैह्योग संगठन दी त्री आधिकारिक भाशा दा दर्जा देने आस्तै मिंबर मुल्खें थमां सैह्योग दी अपील कीती। शंघाई सैह्योग संगठन दे मिंबर देसें दे विदेश मंत्रियें अज्ज गोवा च अपनी बैठक दे दूए ध्याड़े 15 फैसलें गी खीरी रूप देई सकदे न, जिंदे पर जुलाई आह्ले शिखर सम्मेलन दौरान चर्चा कीती जाग। इनें प्रस्तावें दा मकसद संगठन दे मिंबर देशें बश्कार बंज बपार, प्रौद्योगिकी, सुरक्षा ते समाजी सांस्कृतिक सरबंधें गी बढ़ावा देना ऐ। संगठन दे विदेश मंत्रियें दी बैठक कल रम्भ होई ही। अज्ज बैठक दी प्रधानता विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर करा करदे न। शंघाई सैह्योग संगठन दे बारै डाक्टर जयशंकर होरें चीन, रूस ते उज्बेकिस्तान दे विदेश मंत्रियें कन्नै गल्ल-कत्थ कीती। उनें संगठन दे जनरल सैक्रेटरी चांग मिंग हुंदे कन्नै लग्गी दी मलाटी च संगठन दी प्रधानता आस्तै भारत गी सैह्योग देने लेई धन्नवाद कीता। संगठन च रूस, भारत, चीन, पाकिस्तान, कजाकिस्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान ते उज्बेकिस्तान शामल न। दक्खनी कश्मीर दे पुलवामा जिले च चलाए गेदे इक तपाशी अभियान दौरान इक जने दे घरै थमां हथ्यार ते गोला बारूद बरामद होने मगरा सुरक्षा बलें उसी हिरासतै च लेई लैता ऐ। आधिकारिक सूत्रें मुजब, अज्ज त्राल दे लरगाम इलाके च चलाए गेदे तपाशी अभियान च इक कलाशनिकोव रफल, द'ऊं मैगजीनां ते 56 गोलियां बरामद कीतियां गेइयां। अधिकारियें दस्सेआ जे जेह्दे घरै थमां एह् बरामदगी होई, उसी हिरासतै च लेइयै मामला दर्ज करने परैंत जांच रम्भ करी दित्ती गेई ऐ। रियासी प्रशासन आसेआ आतंकवाद सरबंधी गतिविधियें दे आरोपी मोहम्मद शेख, जेह्ड़ा तसील माहौर दा रौह्ने आह्ला ऐ, दे गैर कनूनी तौरा पर बनाए गेदे घरै गी ढाई दित्ता ऐ। एह् घर गैर कनूनी तरीके कन्नै सरकारी जमीं पर बनाया गेदा हा। एह् सारी कार्रवाई जिला पुलस कन्नै रलियै चलाई गेई। आरोपी सरकारी अध्यापक हा, जिसी नौकरी थमां बर्खास्त करी दित्ता गेआ ऐ। आरोपी द'ऊं बम्ब धमाके च शामल दस्सेआ जा करदा ऐ। एह् सारी कार्रवाई, जेह्ड़ी 1 बजे रम्भ होई ते संझां 6 बजे तगर जारी रेही। आरोपी कटरा ते नरवाल जम्मू च होए दे धमाकें च शामल हा। कटरा कश होए दे धमाके गी मोहम्मद शेख ने अंजाम दित्ता हा। एह्दे लेई उ'नें आईईडी दा इस्तेमाल कीता। इस धमाके च पंज लोक मारे गे हे ते 28 घायल होए हे। नरवाल आह्ले धमाके च नौ लोक घायल होए हे। इस मामले च आरोपी गी गिरफ्तार करी लैता गेआ ऐ, जेह्दे कन्नै आतंकवाद कन्नै सरबंध रक्खने आह्ले इक गुट दा बी पर्दाफाश होआ हा। रजौरी दे जिला विकास कमिशनर विकास कुंडल होरें पीडब्ल्यूडी ते आरडीडी पासेआ बनाए जा करदे सरहदी बंकरें दे निर्माण कम्में दी समीक्षा करने आस्तै सरबंधत अधिकारिएं कन्नै कल लग्गी दी इक बैठक दी प्रधानता कीती। बैठक च जानकारी दित्ती गेई जे आरडीडी मैह्कमे ने 1892 बंकरें दे निर्माण कम्में दे लक्ष्य चा 1528 बंकरें दा निर्माण कम्म पूरी चाल्ली सबूरा करी लैता ऐ। इस्सै चाल्ली पीडब्ल्यूडी पासेआ कीते जा'रदे कम्में च तरक्की बाद्धे दी समीक्षा करदे होई जानकारी दित्ती गेई जे कुल 1274 बंकरें दे निर्माण कम्में चा 1263 दे कम्में गी तोड़ चाढ़ी दित्ता गेआ ऐ। डीडीसी होरें निर्देश जारी करदे होई आखेआ जे बकाया कम्में आस्तै टैंडरें आह्ली प्रक्रिया गी तेजिया कन्नै चलाया जा तां जे सरहदी इलाके दे बसनीकें गी इंदा लाह् थ्होई सकै। श्री कुंडल होरें आखेआ जे कम्में च म्यार पर पूरा ध्यान दित्ता जा ते इस सरबंधै च कोई ढिल्ल बर्दाश्त नेईं कीती जाग। आपरेशन कावेरी तैह्त तकरीबन 3800 भारतीयें गी संकट दी मार झेला करदे सूडान थमां कड्ढी लेआंदा गेआ ऐ। सूडान च भारती दूतावास दा गलाना ऐ जे सूडान बंदरगाह च होर कोई भारती भारत परतोने लेई नेईं बलगा करदा ऐ। भारती वायु सेना दी 17 डुआरियें ते नौसेना दे पंज ज्हाजें दी मदाद कन्नै भारतीयें दी उत्थुआं सुरक्षित वापसी गी यकीनी बनाया गेआ। तुआईं रियाद च भारती दूतावास ने आखेआ ऐ जे आपरेशन कावेरी दौरान सूडान थमां कड्ढे गेदे लोकें आस्तै जिद्दा च इंटरनेशनल इंडियन स्कूल च आरजी तौरा पर बनाई गेदी ट्रांजिट स्हूलत गी अज्ज बंद करी दित्ता गेआ ऐ। इस केंद्र ने सूडान थमां आंदे गेदे 3500 शा बद्ध जनें गी स्हूलत उपलब्ध करोआई ते उंदी भारत लेई अगड़ी यात्रा गी सखल्ला बनाया हा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना करदे ओ। ते बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। अज्ज दुनिया दे होरनें हिस्सें सनें समूलचे देसै च बुद्ध पूर्णिमा मनाई जा'रदी ऐ। एह् ध्याड़ा ना छड़ा गौतम बुद्ध हुंदी जयंती दे चेते च मनाया जंदा ऐ, सगुआं इस्सै ध्याड़े उ'नेंगी बौद्ध गया थाह्र निर्वाण दी प्राप्ति बी होई ही। भगवान बुद्ध हुंदा जन्म नेपाल दे लुम्बिनी च 563 ईसा पूर्व पुन्नेआ आह्ले ध्याड़े राजकुमार सिद्धार्थ दे तौर पर होआ हा। हिंदू धर्म च बुद्ध होरें गी भगवान विष्णु हुंदा नुमां अवतार बी आखेआ जंदा ऐ। उंदी जयंती गी बैसाखी बुद्ध पूर्णिमा जां बैसाख नांऽ कन्नै बी जानेआ जंदा ऐ। एह् ध्याड़ा दुनिया भरै दे बौद्ध संप्रदाय कन्नै जुड़े दे लोकें ते हिंदुएं पासेआ मनाया जंदा ऐ। एह् त्यौहार भारत, नेपाल, भूटान, बर्मा, थाईलैंड, तिब्बत, चीन, Korea, Laos, Vietnam, Mongolia, Cambodia, Singapore, Indonesia ते श्रीलंका जनेह् देसें दा बी मुक्ख त्यौहार ऐ। प्रवास स्कीम तैह्त मिशन यूथ तैह्त इक रोजा गल्लबात ते भविक्ख सरबंधी परामर्श प्रोग्राम दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके पर जनजातीय मामले सरबंधी मैह्कमे दे सचिव शाहिद इकबाल चौधरी होर मुक्ख परौह्ने हे। इस प्रोग्राम दा मकसद प्रवास स्कीम तैह्त ताले गेदे मेदवारें गी लोड़चदी सरबंधी जानकारी उपलब्ध करोआना हा। इसदे च करीबन 400 मेदवारें हिस्सा लेआ, जिनेंगी बक्ख-बक्ख इदारें आसेआ सिखलाई दित्ती जा'रदी ऐ। इस कार्यक्रम दा मुक्ख ते टकोह्दा आकर्षण हा शाहिद इकबाल चौधरी हुंदे कन्नै इनें बच्चें दी गल्लबात। इस गल्लबात आह्ले सत्र दौरान मेदवारें थमां मुक्ख परौह्ने हुंदे आसेआ उंदी आसें तांगें बारै बी पुच्छेआ पछाया गेआ। मेदवारें उंदे थमां बी सोआल पुच्छे। मेदवारें इकबाल चौधरी हुंदे आसेआ लोक सेवक दे तौर पर ओह् कि'यां अपनी ड्यूटी नभांदे न, उंदी जिम्मेदारियां बारै बी सोआल पुच्छे। शाहिद इकबाल चौधरी होरें आखेआ जे कोई बी नौकरी करने थमां पैह्ले ओह्दी जरूरतें ते उसी समझने दी लोड़ ऐ। उनें विद्यार्थियें गी खु'ल्ले मनै नै ते दिमागै कन्नै दिक्खने सुनने ते अपनी क्षमताएं गी समझने ते अपनी कमियें पर कम्म करने लेई आखेआ। आल माइनारिटी एम्प्लाईज एसोसिएशन कश्मीर दे इक प्रतिनिधिमंडल अज्ज लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे कन्नै राजभवन श्रीनगर च मलाटी कीती। प्रतिनिधिमंडल दी नुमाइंदगी करा करदे संगठन दे प्रधान संजय कौल होरें प्रधानमंत्री विकास पैकेज, पीएमडीपी, ते होर दुए रोजगार स्कीम तैह्त कश्मीर च कम्म करा करदे अल्पसंख्यक समुदाय दे कर्मचारियें दे बक्ख-बक्ख मुद्दें गी श्री सिन्हा हुंदे सामने रक्खेआ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें प्रतिनिधिमंडल गी भरोसा दोआया जे उंदे जायज मंगें ते मसलें दा बनकदा हल कड्ढेआ जाग। तोआईं जम्मू कश्मीर वक्फ बोर्ड दे प्रधान डाक्टर दर्शन अंद्राबी होर बी श्री सिन्हा हुंदे कन्नै राजभवन च मलाटी करियै बोर्ड पासेआ कीते गेदे विकास आह्ले कम्में, कारवाइयें ते सुधार आह्ले तौर तरीकें पर गल्लबात कीती। लेफ्टिनेंट गवर्नर होरें डाक्टर अंद्राबी होरें गी भरोसा दोआया जे वक्फ बोर्ड दियें भविक्ख आह्लियें गतिविधियें लेई सरकारी मैह्कमा हर मुमकिन मदद देग। कठुआ दे डिप्टी कमिशनर राकेश मन्हास होरें सरकारी मैडिकल कालेज कठुआ कन्नै सरबंधी अस्पतालें दा चानचक्क दौरा लाया। उनें मरीजें गी दित्ती जा'रदी स्हूलतें ते सेवाएं दा जायजा लैता। उनें उपलब्ध स्हूलतें दा बी निरीक्षण कीता। अपने दौरे दौरान डीसी होरें surgery, OPD, surgery ward, emergency, बच्चें ते जच्चगी सरबंधी वार्ड, ब्लड बैंक, अस्पताल दी लैबार्टरी ते होरनें सीगें दा दौरा कीता। उनें मरीजें कन्नै बी गल्लबात कीती। जच्चा-बच्चा ते बच्चें दी दिक्खभाल बारै गल्ल करदे होई डिप्टी कमिशनर होरें हिदायत कीती जे ओह् गर्भवती महिलाएं गी सरकारी अस्पतालें च जच्चगी आस्तै प्रेरित करन। उनें 200 बिस्तरें आले मैडिकल ब्लाक दे कम्मै दा बी निरीक्षण कीता। उनें रोगी कल्याण समिति ते सरबंधी अस्पताल दे कम्मकाज दा जायजा लैता। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल अंतर पंचायत सतह दी खेड्ड प्रतियोगिताएं दी शुरुआत करोआई। खेल गांव नगरोटा च इनें खेड्डें दी शुरुआत होई। इस मौके पर जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा होर बी मौजूद हियां। इसदा आयोजन जिला प्रशासन जम्मू नै युवा सेवा ते खेड्ड मैह्कमे कन्नै रलियै नशा मुक्त भारत दे बैनर हेठ कीता। इस दौरान एह् जानकारी दित्ती गेई जे इस दौरान केईं सारी बक्ख-बक्ख खेड्ड गतिविधियां जिआं वालीबाल, कबड्डी बगैरा दा आयोजन कीता जाग। डिवीजन कमिशनर होरें जिला प्रशासन ते युवा सेवा ते खेड्ड मैह्कमे दे इस आयोजन दी सराहना कीती। इस मौके पर बोलदे होई डिवकाम होरें आखेआ जे खेड्ड गतिविधियें कन्नै युवाएं च खेड्ड भावना विकसित होंदी ऐ ते एह् लोक समाजी कुरीतियें थमां दूर होंदे न। उनें गलाया जे पंचायत सतह पर खेड्ड गतिविधियें गी बढ़ावा देने लेई नेकां जतन कीते जा'रदे न। उनें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश दा प्रशासन खडारियें गी हर सुविधा उपलब्ध करोआने लेई वचनें बज्झे दा ऐ तां जे ओह् राश्ट्री ते अंतर्राश्ट्री सतह पर बेहतर प्रदर्शन करी सकन। उधमपुर दे एडीसी जोगिंदर सिंह जसरोटिया हुंदी अध्यक्षता च लग्गी दी इक बैठक च 15 मई थमां लग्गने आह्ले ऐतिहासिक सालाना शिव पार्वती मेले आस्तै कीते जा करदे इंतजामें दी समीक्षा कीती गेई तां जे इसी सुचारू ढंगै सिर आयोजित करोआया जाई सकै। बैठक च एसएसपी डाक्टर विनोद कुमार ते मेले कन्नै जुड़े दे बक्ख-बक्ख मैह्कमें दे अफसर शिरकत कीती। मेला जिले दी मोंगरी तहसील च आयोजित कीता जाग। बैठक च शिड़कें दी मरम्मत, साफ सुथराई, सेह्त स्हूलतां, पीने आह्ले पानी, बिजली, अग्ग स्हालने आह्लिएं गड्डिएं दी तैनाती ते सांस्कृतिक कार्यक्रमें सनें खेड्ड आह्ले थाह्रें पर मेजबानी दी व्यवस्था बारै बी चर्चा होई। एडीसी होरें सब्भनें अधिकारिएं गी निर्देश जारी करदे होई आखेआ जे ओह् अपने-अपने मैह्कमे कन्नै सरबंधत व्यवस्थाएं गी असरदार ढंगै कन्नै यकीनी बनान। बैठक च फैसला लैता गेआ जे मेले दौरान जिला पुलस लोड़चदी गिनतरी च सुरक्षा बलें दी बी तैनाती करोग। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।